अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। चांद जस चेहरा अखिया कजरा के धरवा बाटे। चांद जस चेहरा अखिया कजरा के धरवा बाटे। खींचत ध्यान हम बिंदिया लीला रवा बाटे। खींचत ध्यान बिंदिया लीला रवा बाटे। खींचत ध्यान बिंदिया लीला रवा बाटे। Recording by Ganga Studio. गर्दन सुराही बाटे पातर कमरिया। कतनो हटवालो से हटे ना नजरिया। हाँ हाँ हो गर्दन सुराही बाटे पातर कमरिया। कतनो हटवालो से हटे न नजरिया। मोहनी सूरतिया करत दिल पे असरवा बाटे। खींचत ध्यान हम बिंदिया लीला रवा बाटे। खींचत ध्यान हम बिंदिया लीला रवा बाटे। खींचत ध्यान मिस्टर बलैकी के तू कहला कबूल हो। रहब साथ हरदम जैसे खुशबू फूल हो। जैसे खुशबू फूल हो। मिस्टर बलैकी के तू कहला कबूल हो। रहब साथ हरदम जैसे खुश